विश्वास दवरलो मुनीस भागी जो कोण कोट्यांची बोध घेवन चला नासता नश्ट्यांचे वाटे रावा नासता अधर्म्य संगी बोसा नासता सर्वेस्परच्या धर्मशास्त्रान उल्हासून दीस राती नियाळता तो कोरोस बागी सर्वेस्पराचेर आपलो विश्वास दवरलो मुनीस भागी तो वाळत्या वाळाचे देगेर रोयलेल्या रुका परी असलो रूख निश्चित काळार फळ दिता हाची पानां केदीस बावानान हाणे आती घेतले सकडी सुफळ जाता सर्वेस्पराचेर आपलो विश्वास दवरलो मुनीस भागी पूण कोट्यांची संग अशी न्हय ते वाऱ्यार उबून वेता तसली पोल म्हूण नितीवून वाटांनी वेतेल्यांची सर्वेस्पोर जतन घेता पूण कोटे आपल्या स्वाटांनी ना